ਪੰਜਾਬ ਦੇ ਬਖਵਾਖਾ ਅਧਿਆਪਕ ਸੰਗਠਨਾ ਨੇ ਅੱਜ ਨਵੀਂ ਦਿੱਲੀ ਵਿੱਚ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਸਰਕਾਰ ਤੇ ਸਿੱਖਿਆ ਵਿਭਾਗ ਚਲਾਉਣ ਵਿੱਚ ناکਾਮ ਰਹਿਣ ਦਾ ਦੋਸ਼ ਲਗਾਉਂਦੇ ਆ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ। ਅਧਿਆਪਕਾਂ ਵੱਲੋਂ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਕੌਮੀ ਕਨਵੀਨਰ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਦੀ ਰਿਹائش ਦੇ ਬਾਹਰ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਵਾਲੇ ਅਧਿਆਪਕਾਂ ਨੇ ਦੋਸ਼ ਲਗਾਇਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀ ਚੋਣ ਦਾ ਐਲਾਨ ਤਾਂ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਪਰ ਹੁਣ ਤੱਕ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਿਯੁਕਤੀ ਪੱਤਰ ਨਹੀਂ ਮਿਲੇ। पंजाब में कुछ नहीं है लाड़े लगा रहे हैं यहाँ पर आए थे इन्होंने आज हमें धक्के मार निकाला के ना ये है झूठा एक नंबर का जो तो पंजाब के मंत्री है वो अपनी तरफ ऐसी फैसला नहीं लेते वो केजरीवाल से पूछ कर फैसला देते हैं तो हम इनके पास फूल लेके आए थे लेकिन ये हमारियाँ गिरफ्तारियाँ कर रहे हैं बात नहीं सुन रहे अपने किए वादे पूरे नहीं कर रहे हमारी पाँच साल की सर्विस बिल्कुल बंद कर दी है खत्म कर दी गई है और पंजाब में हमारी कोई भी सुन नहीं रहा हम आज हम केजरीवाल के पास आए थे कि हमारी कुछ ना कुछ सुनवाई यहाँ पे होगी पर ये भी हमारी बात नहीं सुन रहे पे सरकार ये सोचती है ना ये धरने प्रदर्शन नहीं कर सकते ये भी एक धरने के रूप से ही निकले हैं बाहर